उहें, सीपत के ग्राम चंगोरी धनपुर म अचानक भालू आए के नाम ले लोगन मन म अफरा तफरी फैल गे, जिहां ग्रामीण मन तुरंत सरपंच छोटेलाल पटेल ल ए बात के जानकारी दीस। उहें, सरपंच ह वन विभाग के अधिकारी मन ल ए घटना के सूचना दीस। सूचना मिलत ही कानन पेंडारी बिलासपुर के टीम भालू पकड़े बर धनपुर पहुंचिस। भारी मशक्कत के बाद 2 बजे दोपहर के भालू ल पकड़ लिए गइस। ग्रामीण मन के अनुसार दलहा जंगल ले पांच से छह भालू मन के झुंड धनपुर के नाला के पास देखे रहिस, जेमा ले एक भालू ह पानी चारा के तलाश म एती ओती भटकत हुए धनपुर आ गिस अउ धनपुर के तीजन बाई यादव के घर म आके अचानक घुस गे। जिहां ओखर घर म आए मेहमान फूलबाई ह देखिस के भालू निर्माणाधीन घर म जाके घुसे हे अउ फूलबाई चिल्लाए लगिस, जेकर जानकारी पूरा गांव म हो गइस अउ ग्रामीण मन के भीड़ लगना चालू हो गे। सूचना मिलत ही तत्काल कानन पेंडारी के रेस्क्यू टीम ह पूरा दल बल के साथ धनपुर पहुंचिस अउ भालू ल काफी मशक्कत करत हुए पकड़ लिए गइस। तब जाके ग्रामीण मन राहत के सांस लिहिन। भालू एमा ले अइसे घर के पिछवाड़ा ले अइसे खेत तहन ले, अउ जाके ओही में ले अइसे खुसर गे। हम एमेर छरा देत रही। अच्छा। तो वो थोड़ेच कन रहिस, अइसे 5 हाथ के मैं आगे में मैं एती रही हूँ, तहाँ जाके सोझ खुसर गे। अउ उसे तरी मुड़ करे करे गइस, वो मोला देखे नहीं है। तो सीधा अंदर गिस वो? हाँ, वो सीधा वो दे खोली में चल दिस अंदर में। त फेर एमन सोए रहिन हे, दीदी मन जो अपन बेटा दुनों, अच्छा। अउ नाती दुनों, त मैं वो मन ला उठाए हंव कि चला रे, उठा रे, तुम्हारे घर में भालू चल दे, ऐसे ही। अच्छा। त फेर उठिन हे दीदी मन। सूचना जैसे मिला, मैं वहीं तुरंत जगह में आया। तब तक विभाग के कर्मचारी, दो अब कर्मचारी आ गए थे। जानकारी मिला कि इनके द्वारा अपने विभागीय कर्मचारी ऊपर जो हैं, उनको सूचना दिया गया। अच्छा। अब अभी मतलब लगभग 1 बज रहा है, तब तक अब मतलब वही आए हैं जो पकड़ने वाले। अच्छा। अच्छा, ये बताओ, ये कि गर्मी के मौसम में क्या हमेशा भालू आता है क्या, हर साल? गर्मी के हमेशा, मतलब मौसम में हमेशा इसी समय में। अच्छा। हमेशा हर साल आता है। भालू पकड़े वाला टीम म वन विभाग के बीएल धृतलहरे, ब्रिजेश सिंह ठाकुर, कृष्ण कुमार पांडे, भागवत प्रसाद पटेल, देवेश कुमार देवांगन, नागरगिरी गोस्वामी सहित सब्बो अधिकारी मन मौका म मौजूद रहिस। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट।